क्या रे नचिप्ती, क्या हाल चाल हो? ठीक ठाक बाईस नु का दशहरा घूमे चल। टिफिन फिटिंग में तो बइये बने कहिया चले गे? क्या जान कहिया खत्म होता पता बरू पूछ जानी एगो बा हमरा भी कहिया खत्म हो रे दशहरा? अरे 32 तारीख के। रुक एकरा न कइस पता रे ओकरा से पूछ जानी। हाँ ई 32 तारीख बतावता ना ना ठीक बा लाइने पर नहीं बहने रुक क्या होता नहीं होने का। अरे जिंदगी सलार पे पादो ऐसा जवानी सर सबनी के गाड़ी में आनी में सगरी के इथी में लाग गइल ऐसा हल्दी या चूना सब सला आज तक ले हमारा गाड़ी में मिर्चाई तक ना लागो सला वहू पर हम खुश रहती सला चांसे नहीं के बनत का हो करे जा फोनवा काहे काटत तड़ू करिका भातारा के घुसइले का बाड़ू साला कहीं का साला आजकल के जितना बांड बहिला बाड़ा सन सब फोने पर लागल बाड़ा सन। क्या हो क्या हाल चाल बा? साला एगो हमार बापा की काम करावत गांव फरले बा। चल रे ताकत रह गेला हालत चल लेके जो कर मारा चल छोड़ सला ऐसा जवानी फलानवा के लेके दिन रात काम करला तबो अभी तक ले शादी ना भइल है से साला आगे पीछे के सब बार पाक गइल है से साला अभी तो हम टंच बानी साला छोड़ कर एक कसैया है झोलासी में बैठ के मुर्गा मुर्गी के चोंच का लड़ावता रे? कहां से आगे सन बांट पहिला रे? मोंग मलार का होसन हई होसन आपके सामने बतियावसन। अरे हई क्या कहता? देखो तारे साला बांध पहिला अपने बा हमनी के कहता फलान चिलान ठेकान। चल तो तनी गांठ फाटता का ओकर चल तो चल तो चल चल नो अब बोल आगुन के सामने ना आग सन हां बैठा सन कैसा होई बोल। अच्छा झोलासी में क्या करता है रे कसैया? अरे तूनी के का जन्म सन मंगरुआ के संगरुआ के सबनी के शादी हो गई लाड़ आज तक हमरा हरदी ना गले यही से झोलारसी में अब का करबो असली रहत नहीं जानतो सन। हां सबनी के आड़ी गाड़ी में सबनी के हरदी आ चूना सबनी के लाग गइल साला आज तक ले हमरा पोट से भेट ना भइल यही सब झोलारी में रहत नहीं। ऊ का कहला? अरे तूनी के का जन्म सन रुआ भरुआ उ का कहला कब खइले बारे खइबे त चप लागी कहे के मतलब कि हमरा अभी तक गाड़ी में हमारा इथी ना लागल मिर्चाई ना लागल सबनी के लाग गइल ई ने कहा था। ठीक बा ठीक कहता तो तूनी के समझबा सर उल्टा बात है सही कहता तब जन्ना हो सर ने का ओ फलानवा के लइका चिलनीमा के लइकिया से बतियावत आखिर कामना से बतियावत ई का करता रे? आ नइखो जानत का दिन रात वो अकेला में बतियावत न कामना से बतियाला तूनी की पता बा? कौना से बतिया होता है? का जान दिन रात लागले रहला अरे हां जानता रे कौना से बतिया होला? कामना से रे वो कराज बतियाला ऊ का कहला रे होइसे से नइखो जानत छाका वाले बतिया वाला अच्छा रड़ुआ भर अतर हौ बांध बहिला के इन्हीं के जिनी ये तो काम बा। वो कोई के धान लसार दियसन कोई के मुंजवानी में घुस दियसन ओखरी में मूसरी में खाली मूड़ी लगावे के हाल जानल सन इन्हीं के। शादी बियाह हो गेल हमनी के रहता टंच एकदम कपड़ा प्रेस मारल मिलल तोड़वे एकदम झकास मतलब तू कल उहनी लेखा ना जाए के पड़ी एने ओने। का हो मेरा आज का तो सुनला ई त शादी भी हो गेल बा त गियर लगाओ तो दम भ गाड़ी तेज हांकता बा। तो मर्दे कहीं के अब ये में पूछे के बाद तू कल कहत नहीं खी। अरे त मर्दे का करी एगो आइलो तोरा हस वो भाग गेलो संसार काहे? अब ओकरा रोटी ना बनावत रहे तो का करबो ओकर कैसे खइबो कैसे परस के मिली रोटी बनावल खाए के मिली? इहो बात ठीक कहता तो जांच क के न तारा लिया गेला। अच्छा ठीक बा।